जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनुश्री ब्लॉग में स्वागत संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हैं, स्वस्थ हो, मस्त हैं संगवारी हो। आज जात हे मोर भाभी भैया मन हा रायपुर जात हे, कुछ वहाँ कार्यक्रम हे तेकर नाम से संगवारी हो। तो सब पूरा रेडी वेडी हो चुके हे। भाभी जाए का इतना जल्दी जल्दी रहिस ना, मैं बता नहीं सकूँ। बहुत टाइम के जाहूँ, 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 चलो, चलो, चलो होथे, काबर कि मइके जाए खुशी अलग ही होथे संगवारी हो। तो मोर भाभी जाथे, वो कहाँ करे पता है? रायपुर के, रायपुर कौन सा पार रायपुर का? तो ये हरे मोर दीदी, ओती मुँह कर दे हवे। तो अउ एती बर आगे दे मोर सृष्टिया। तो सृष्टि सो गए संगवारी हो, बिचारी तैयार नहीं करे, इसने लेगी ना वो। तो सृष्टि तैयार नहीं करे संगवारी हो। अब जात हे, अब अच्छा नहीं लागे, सुन्ना सुन्ना लागे, काबर कि भाभी मन रहिथे, भाभी रहिथे तो अच्छा लागथे। माँ अउ भाभी रहिथे ना तो अच्छा लागथे, काबर कि एकर मन के बिना घर घर लागथे। एकर नाम से अच्छा भी नहीं लगत हे, काबर कि जाबो जाबो खात ना। अउ वहाँ भी काम हे एकर मन के, तो जाए ला पड़ी संगवारी हो, नहीं रुक सके, तेकर नाम से ना जाबो कहात हे। ठीक है, तो ये दे रेडी वेडी हो चुके हे, तो मस्त बढ़िया मन ह बस में जाही संगवारी हो। हमर घर बाइक है ना खराब हो चुके हे, तेकर नाम से ना बस में जाही। हमर घर इतना झन हे संगवारी हो, आप मन ला मैं इंट्रोडक्शन भी कराहा एकर मन के ना, आप मन भी कंफ्यूज हो जा, पर एक आध दिन पक्का इंट्रोडक्शन चलही सब झन के। तो आप मन मस्त बढ़िया मोर ब्लॉग में हमेशा बने रहो संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, देखो ये हरे मोर भाभी, ये हरे मोर भाई, अउ ये दे एक झन हरे, ओ दे हरे मोर भतीजा। अउ ना ये दे, ये ह जात हे अभी। कहाँ जाथस वो? ये जात हे रायपुर अपन मइके संगवारी हो घूमे बर। काकर काकर नेवता आहे त ना ये जात हे नेवता म। का चीज होवत हे एकर गाँव म, का होवत भाभी? कथा? कथा पूजा होवत कहात हेवय, तो फिर जात हेवय एहा। एकर साथ महूँ जाहाँ कहात हे। एकर दू झन पुतरी पुतरा मन नहीं जात हे। ओती बर बेग अउ माढ़े वहात दे पैक होवत हे संगवारी हो। तो फिर मैं आ हों ना, तो मोर भाभी मोला छोड़ के गाँव जावत हे। मन नहीं है तभो ले अब जाए लगे कि जावत हे ना वो। देखो दे, मोर भाभी के गोदरेज कर साड़ी वाड़ी मन सब भरा हवे। लइका पिचका के कपड़ा ल पकड़त हे सृष्टि के ला। संगवारी हो, देखो ये दे, दीदी ह लेके आगे छोटे से बाबू बर अपन तरफ से गिफ्ट। नहीं दीदी, तो देखो मस्त छोटे से बढ़िया से सुंदर कर ले हवे, दिखा दीदी। ये देखो संगवारी हो, एमा ओम हे, ओम। चल, जाए कर। मस्त बढ़िया ओम हे भाई। अउ का दीदी? अउ दे छोटे से फुल्ली, दिखा ना ऐसे करके दीदी। ये देखो, छोटे से मस्त बढ़िया प्राची बर अच्छा दिखत हे संगवारी हो। हाँ, तोर दाई के ऊपर मत खपल देबे। अरे मोर भाई रेडी हो गए, देखो ये, ये, ये। नहीं है, मर दे ना, चुप करके। तो ये अरे मोर भाई संगवारी हो दे। भाभी रेडी हो चुके हे दे जाए बर। एला मइके जाना रहिथे, हमू मन इसने करत रहेन जल्दी जल्दी, तो इसने हू करथे फटाफट, चलो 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 कहि करत हवे अभी। अउ दीदी, दीदी बर लेके आगे, कतना कतना सौ खरीदी? मंगल की सोना। 63 तो हजार, 500। तो संगवारी हो, ये दे अभी, तो संगवारी हो, ये दे लॉकेट हरे कतना के, 2380 रुपए के, अउ फुल्ली हरे 1340 रुपए के। तो मस्त बढ़िया, सस्ता हे कि महंगा होय अभी? सस्ता होय संगवारी हो। सस्ता होय कहाथे, तो हो सकही त कल जाबो संगवारी हो, हमर बल्लू जी आही त कल आने वाला हे ओहा ना, ओकर बर माला ले बर, ओकर बर्थडे आथे ना। देख क्या हन? देख क्या हन? ठीक है, तो चलो भाभी जात हे ओकर, ओला दिखात हूँ आप मन ला। पैक हो चुके हे भाभी के। ए, ते नहीं जास, ते कहाँ कर रुकबे? अरे संगवारी हो, मोर भतीजा मोर कर रुकहा, ते रुक की तो नहीं जास, नहीं जास, गिर जाबे। एक ठो बोरी में धर पे। अउ तोला ठंडा लागत अभी नो? नहीं लागत, मैं जगह नहीं करके पहिने। तो ये दे, सब ला पैकिंग वैकिंग करत हे। अउ सृष्टि कहाँ है? हैं? ये दे, बैग ला पकड़त भाई ह, चैन वैन लगात हे। सृष्टि रोत हे, मैं स्वेटर नहीं पहनों कहिके रोत हे संगवारी हो एहा। ओ बेटू, नहीं रोते बेटू, सृष्टि गांव जा रही है, मामा यहाँ जा रही है सृष्टि। एला नींद भी आत हे भाभी। यहाँ दे सब झन जात हे जोरन म, मंकू भी जात हे, भूमि पकड़े हे, अउ सूता भी हे। ते मंकू मोर साथ रुकी ना मंकू। ये जा तोर बड़ी माँ मन, तोर चाची मन हरे। बाबू, अब तुम दोनों से रहना, बाबू ल मारबे मत। ठीक है, दोनों झन भाई भाई। ए दे जात हे। ये देखो संगवारी हो, हमर घर के बाहर के लोकेशन पूरा मस्त बढ़िया। ये दे वाले दिखात हूँ आप मन ला सामने से। आप मन अगर यहाँ के हो ना तो कमेंट करके जरूर बताओ। देखो ये पूरा मस्त बढ़िया एती बर जाथे रायपुर रोड, जैसे रायपुर रोड संगवारी हो, अउ एती बर जाथे बलौदा रोड, अउ एती बर अउ जाथे ना जो तालाब पड़थे सिद्धेश्वर, ओ वाले हरे, अउ ओती बर जाथे दतान वतान, ओतू बर भी गाँव जाथे। तो एदे मैजिक में जाबो कहाथे, ओदे खड़े तेमा, काबर कि ना अभी एदे मोर भाभी जात हे अभी एक झन ह। तो फिर तो संगवारी हो, भाभी भाई मन जाथे ना त अच्छा नहीं लगे, मन जात हे, मैं आ हूँ त। तो एदे भाई ह सिलेंडर ला लेके जात हे, वहाँ काम आ जाही अइसे करके, फिर वापस ले आहूँ मैं अइसे करके ले गत हेवय। फिर ओ दे ओ मैजिक छोटे से खड़े ना, वही मा जाही, बस जो रहिस ना संगवारी, वो चले गए, तो फिर इमा जाबो अइसे ही के। तो एदे भाभी ह अभी जात हेवय। अउ सृष्टि बेटू ह सो गे रहिसे, बेचारी ल ठंडा ठंडा लगत रहिसे, स्वेटर नहीं पहिनव कहिके रोथे ओह। तो फिर मस्त बढ़िया रे गाड़ी में बैठिस हे। एमा का हे ना संगवारी हो, सीधा अंदर तक लेगथे, कहिके ना मन अइसने में जाथे रायपुर जब भी जाथे त। फिर अइसने में बैठ के जाथे, अंदर तक जाथे पूरा अइसे करके। कई झन मन ह चेंज भी कर देथे। तो हमर घर सब लइका मन ह सृष्टि एकदम मस्त दिखथे, अइसे ही ना बड़ पाथे ओला। अउ सब झन पीछू पीछू भाभी के घूमत रहिथे, त गीस ना त सब झन एकदम उदास हो गे, चल दिस सृष्टि ह अइसे करके। तो ओदे जात हे। संगवारी हो, भाभी चले गए गाँव अपन मइके। अब घर एकदम सुन्ना सुन्ना लागेल धरिस। ओकर मन बिना ना संगवारी हो, घर एकदम अधूरा अधूरा सुन्ना सुन्ना लगथे। वो काकरो भी बात रहा, हमन अपन ससुराल से मायके आथन ना, त ओमन ला भी लगत होही वइसने ना, हमन ला भी लगथे। तो ये दे, मोर दीदी बैठे हे। तो संगवारी हो, भाभी चले गे, पूरा सामान मन जतर खतर परे, एकर सेती परे हे, काबर कि अभी ना संगवारी हो, ए घर ह फाइनल नहीं होए दे, नया वाला बनात हे हमर दीदी मन ह, मतलब हमर ना भैया मन बनात हे, मेंझरा बड़े पापा के बेटा मन ह। तो ना अभी फाइनल नहीं होए, तो यहाँ के जो भाभी हे, बड़ी माँ मन हे ना, मन अभी आके हमरे यहाँ रहिथे संगवारी हो। अउ अभी ओकरो यहाँ बेबी होए, मन हा वीडियो देखे हो ना, जेकर हमन मूल तोड़वाए हन बाबू, ओकर मम्मी ह अभी बेबी होए हे संगवारी हो। तो फिर वो भी थोड़ा काम बुता में व्यस्त हे, एती घर उठाते करके ना दीदी मन सब वही लगे रहिथे, बड़ी माँ मन ह। तो सामान मन जतर खतर परे हे। कुछ दिन बाद ना संगवारी हो, ओ घर के ना नए हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू, कमेंट करे बर झन भूलो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।